तो भैया लोग नमस्कार। तो फगुआ आ गइल बा, तनी बच के रंग लगाए आ नीमन से तनी होली खेले ना तो ए घड़ी सब केहू मार के टाइट रहता आ कब बाते बात पर फाइट हो जाता केहू जानत नहीं खे। लेकिन एगो बात और बा, ये होली में नु सबसे ज्यादा गजन मजनू लोग के बा। ई लोग मार के बियर अपना डियर के लगे चल जाता लोग होली खेले, लेकिन लोग ऐसा ना उनको लोग मार के लाल पियर निकाल देता, उहे बुझता लोग। हम यही से कहत तनी, नजर हटल तो दुर्घटना घटल। तोरा का भइल बरे? अरे हम अपना जानू से नु हाँ होली खेल के आवतनी। ई केंगा होली खेले हरे कि तोर कपार ऊपर फाट गइल बा? ई जानो तारी का ई एंड्रॉइड होली हनु, यही से कपार ऊपर फाट गइल बा। हम यही जे समझावत रहनी हो कि तनी बच के होली खेली, लेकिन तोरा पर तो बीत गइल। अब का करबे रे, हमारा ई कुछ थोड़ी पता रहल हो कि ऐसन बात हो जाई। का भइल बा रे तोरा, तनी खोल के बताओ। खोल के बताई? हाँ ले सुन रे। तो होली खेले गइल रहनी जनुआ के घरवा, एतने में देखली हलस मोटका हमार सारावा। ए दादा मारी के कपार फोड़लस, दुनु धई के हाथ तुड़लस। अरे दादा रे, तोरा संगे तो बहुत बड़हन घटना घट गइल बा। का बताई तोरा से, हम तो मालवा के गलवा रंगे गोई रहमी, लेकिन हमार सारावा मार के हमार हालवा बिगाड़ देले बा। अच्छा ई बताओ कि ते तनियो मुनी होली खेलबे कि ना? हो देखत नहीं कि कितना बढ़िया से खेलले बानी। और का बताई, ले सुन ले। सुनाऊ दे। तो लेके अबिरिया जानू के भिरिया, हम तो चली गइनी रे। ठीक से रंगवा डालियो ना पैनी, केतना में हम तो धरइनी रे। अच्छा ओइसन बात बा का रे कि हितनियो मुनी ना खेलुए? अरे ना रे ना, हितनियो मुनी ना खेल पाऊमी। हमर जानू कहवी नु का कि आवो होली खेली हो, आ तहरा के होली के नया नया गिफ्ट देम। बस हम सुन के एकदम गिल हो गमी। आ होली खेले चल गमी। चल गहुआ। तो तोरा बहुत गिफ्ट मिलल होई रे। हाँ गिफ्ट उ ना मिलुए कि साला अभी नहीं सब दुखाता। साला होली में तो हमारे साथ धोखा हो गए रे भाईवा। आगे बड़ा दर्द मिलल बा, तनी सुन। सुनाओ। तो नहा जाने रहे कैसन हमरो जतरवा,
तो महाजा में हो गइल बड़ी रे खतरावा। ए दादा मारे के कपाड़ फोड़ल त दुनु धई के हाथ तुड़ल। सही कहता रे। होली में तो तोर जतरे खराब हो गइल बा। अरे का जाने कामना के मुंह देख के गमी रे कि हमार मार मार के गुह निकाल देले बा। तोरा जाए के ना चाह। अरे का बताई तोरा से का जानू हमार कही कि आवो एहे के गुलौरा आ फुआ तहरा के खियाए। तो तू चल गहुआ। अरे पुआ हम खइले ना नु रहूंगी हाँ यही से पुआ खाए चल गई। बाकी पुआ तो ना मिलल हो लेकिन ओकर भईवा मार मार के हमारा के पुआ बना देले बा। हाँ तो यही से पिता दोगे। हमरा के लिया गई रहते नु तो ना पिताई लते हम खइले लती। अच्छा तेहू पुआ खोले रहते। हाँ ठीक बच्चे ना गौवे अरे तो मार के तोरो पुआ निकाल देले रही। अभी ला हमार देह चर चर फाटता दर्द। अच्छा चल तोरा के एगो भैंस वाला सुई लगवा दे तनी एकदम तोर दर्द ठीक हो जाई। भैंसा वाला सुई से जल्दी ठीक होई। हाँ लेकिन ते पैसा दे दीते। ठीक बा दे देम चल चल पहले सुइया लगवा ले। हाँ चल।